हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। जनसुग्याइ पानीका मूल मेरा माइत्या देश, ऐसेलु किर्माडा काफल अनेस मनेस। मेरी प्यारी जरमभूमि खाइखेलीकी ठौर, झलझली सम्झना आउन्छे बाँकी कि छ और। बाबाज्यूका दरबार मैले बसन्तक, सम्झनाका पोका पाकी घर तक वन तक। गाई भैँसी चराउन्या मेरो सिकुरीको वन, गोफा केदारको धुरो गीत बैराकन। डोटेली भाषाका मेरा सोराइ लाग्दा गीत, भिजेका मुटुका कुना सँगनी मसित। मै त सुदूरकी चेली नौ जिल्ला भितरी, हाँसी खेली रमायाकी चाखोडी तितरी। आफ्नी बोली आफ्नी भाषा आफ्नी रीतिथिति, कसेरी बिसत्तु लाडी पुइलै सितिमिति। जेठ वैशाखका उमा किर्मडा काफल, फलफूल अमृत जसा जेठको छाकल। खेतीपाती अन्न फसल सिजन अन्सार, गरी खानु मरी जानु इसोइ छ संसार। एक दिन जर्मदु हमले, एक दिन मद्दु छ, छाडेर अमूल्य चोला पुइ त कि गद्दु छ। जंगल सुक्याको काठ मान्सको पारानी, पक्कालै एक दिन हुन्छ जलेर खरानी। कर्म अन्सारको फल सबैले भोग्दु हो, संस्कृतिको रक्षा गरी विकृति रोक्दु हो। माइत्या देश छाड्डुइ पड्या चेलीका जातले, माइती पोइली मावलीको इज्जत हातले। दैवज्यूले सुम्पिदियो धर्म हमरा हात, जगेर्ना गद्दाकी लेखा लागौं दिन रात। पतिव्रता धर्म ठुलो महिलाको स्वभाव, कसैलाई नदिनु हमले नचाहिने जवाफ। पहिला हम चेलबेटी थ्या, तैपछा चेलब्वारी, सासु पन हुन पड्या हो बालबच्चाकी भारी। चारै दिनको यो परानी, दुई दिनको राम छायाँ, मरी झान्या चोला हमरो सुइना हो घाम छायाँ। सबैसँग भलाभली कर्मकी जिउनारी, बगाइद्यौं प्रेमकी गंगा पापको जिउ मारी, बगाइद्यौं प्रेमकी गंगा पापको जिउ मारी। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। सदानकी जनी आज लगै हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुरा, सुदूर सञ्चार बेलौरी खोली बसेका लाखौं श्रोता मित्रका सँगसँगै तमलाई लगै स्वागत छ रे 8 बजीबर 40 मिनटसम्म सँगै बस्तेला भणी बिन्ती लगै छ रे आशा भरोसा लगै छ। माइतको सम्झना शीर्षक राखबर आफ्नो माइती घर सम्झिराइथ्यो वरिष्ठ देउडा साहित्यकार राजेश्वरी देवी बिष्ट राजमतीजीले शुक्लाफाँटा नगरपालिका 11 दीपनगर कञ्चनपुर बठे। उनरो माइत हिरामणि बिष्ट टोल मटे गोरागाउँ बराइलगाडा पुर्चुणी बैतडी हो। अच्याल दीपनगर कञ्चनपुर बसान माल रे माइतको सम्झना भणबर मेरी प्यारी जरमभूमि खाइखेलेकी ठौर, झलझली सम्झना आउन्छे बाँकी कि छ और। खुबै निको रचना लेखिराइथ्यो। भौत भौत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार राजेश्वरी देवी बिष्ट राजमतीजीलाई। तमले आफ्ना रचना कोसेली हुक्का चिलिमलाई पठाइ सकन्छ रे तमले लेखी पठाएको रचनालाई हम बार लाखै लगै बर्ती श्रोतासम्म पुर्याउँला, तर तमले गीत लेखैया कम्तीमी 12 गीत लेख्दु पड्या रे आफ्नो घरको पारिवारिक माहौलको है लगै सामाजिक सबैका काम लाग्द्या खालको सबैले सुणैया आनन्द आइजाउ तसो खालको रचना लेखिदिएले हम प्राथमिकताका साथ सुणाउला। सोमवती, सौबारी औँसीको महात्म्य शीर्षक राखबर पण्डित शिवदत्त पन्तजीको रचना छ। भागेश्वर गाउँपालिका 4, दिव्यावती डुंगरी डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका 6, सिसैया कञ्चनपुर बसान अच्याल माल रे लेखिराइछ। पुरुवंशी पाण्डव हुन्, कुरुवंशी कौरव, भीष्म पितामह हुन् कुलका गौरव। बाणशय्यामै सिया भीष्म मर्न्या बेला आयो, तसै बेला युधिष्ठिरले भीष्मजीलाई सोध्यो, हेर बज्या पितामह, हाम्रो गौरव गयो, दुर्योधनका लाग्दा बज्या वंशको नाश भयो। पाँच भाइ हाम मात्रै बाँच्या, और क्या राज्यले, भणिदिय वंश रन्या केही उपाय हमलाई। उत्तरा गर्भको बालक अश्वत्थामा खान लाग्यो, तन भया हमरो लै वंश नाश हुन लाग्यो। तेरो भण्यो युधिष्ठिर भौतै छ लायक, सौबारी औँसीको व्रत सन्ततिदायक। तैको महात्म्य भण्णौ सुण चित्त लाइबर, वंश बढी जालो तेरो सन्तति पाइबर। सौबारी औँसीका दिन पिपल मनि गयै, नारायणको पूजा अद्दु शान्त चित्त भयै। तसो अर्या युधिष्ठिर गर्भ रक्षा होलो, एकै सन्तानले तेरो वंश वृद्धि होलो। सौबारी औँसीको व्रत पैल्ली अद्या को हुन्, के फल पायो तै अरिबर भणिदिया पन। काञ्ची नाउँकी नगरीका राजा रत्नसेन, ताइँ बसन्थ्या सपरिवार देवस्वामी ब्राह्मण। देवस्वामी बामनीको नाउँ थ्यो धनवती, सात चेला एक चेली थ्या, भौती थ्यो सम्पत्ति। सातै चेला सातै ब्वारी, घरवारी तयारी, गुणवतीको ब्या भयैन रैगैन कुँवारी। एक दिन बामनका घर धूप छ कलामणि, भगवान आया जोगी रूपमै भिक्षा दिय भणी। तन जोगीलाई भिक्षा दिन सातै ब्वारी गइन, सौभाग्य वरदान पायो भौतै खुसी भइन। ब्वारीलाई सौभाग्य दिया चेली धर्मावती, के रैछ कारण प्रभु भणिदिया मखी। धनवतीको कुरा सुणी जोगी रिसाइकन, गुणवती विधवा हुन्छे ब्या भयैका दिन। गुणवतीको विवाह होलो, मरिजालो ब्याउलो, भण जोगी त्यो वैधव्य कसेरी टरलो। सोमा नाउँकी धेव्यानी छ सात समुद्र पारी, गुणवती सधवा होली तैले सक्या वारी। इति भणी जोगी गया भिक्षा माग्न अन्ति, धनवती अद्द लागिन चेलासँग बिन्ती। जान चेला सिंहल देश शोभा बोलाउनाकी, मै घर तयारी अद्दौ चेलीलाई ब्याउनाकी। तसो भण्या मेरी इजा हाम खाना खानाइन, मद्दाकी सिंहल देश हाम भण्या जानाइन। छै चेलाले जवाफ दियो, दुख भयो मनमै, देव स्वामी तयार भया छोरी ली सँगमै। हात जोडी भण्ण लाग्या, मै छौँ गुणागर, कान्सो चेलो शिव स्वामी होइ गयो तयार। गुणवती र शिव स्वामी बटा लागि गया, समुद्रका किनार जाई रात बसा रया। ताइँ रैछ बडको रुख, बस्या तसै मुनि, तसै रुख छाउना पाली बसन्थ्यो चिल पनि। गिद्ध आयो चारो बोकी, छाउनाले खायैन, रुखमणि पाहुना बस्या तैले था पायैन। गृहस्थीको धर्म हुन्छ पाहुना खान दिनु, तन्लाई खाना दिय आमा पछा खाउँला सिन्नु। छाउनाकी कुरडी सुणी चिल भयो तयार, गिद्धराजले अरिहाल्यो अतिथि सत्कार। भोलका दिन परभातै चिल भयो तयारी, सात समुद्र पारी तार्यो तनरी सवारी। शोभा नाउँकी धोबिनीको ताइखै थियो घर, भाइ बैनी लुकछिपी रया तैका वरपर। रात रात तै घरको आँगन झाडन्थ्या, लिपी लापी रातै मणि घर सफाइ पाडन्थ्या। सातै चिरा काँकडीका एक चिरो तितियो, तसो अद्दा भाइबैनीको एक वर्ष बितियो। एक दिन शोभाले सोध्यो घरकी माउबलाई, को अरन्छ पख्या मन यै घरकी सफाइ? चेला ब्वाली हात जोडी आमाखै भन्नान, हामले त हातै न लायो, को अच्छ जान्नाइन। एक दिन त राम शोभा आफै लागि दोबा, भाइबैनीलाई धेकिहाल्यो अद्द लाग्या सेवा। को हौ तम, काँहै आया, क्याकी अद्छौ इसो, मनको कुरा भण मखै जन माण भिसो। गाउँ हमरो काञ्चीपुरी ब्राह्मण हो जाति, बैनीको वैधव्य टार्न सेवा अद्दौँ राति। ब्राह्मणको सेवा अद्दु त्यो मेरो काम हो, मेरी सेवा तमले अर्या मेरो बदनाम हो। शोभाकी कुरडी सुणी बैनीतिर हेरी, शोभाजी दुख जन माण्या बिन्ती सुणा मेरी। विधवा हुन्यै हो भण्यो यैको ब्या भयाले, ब्या अद्दालाई मेरा घर तमले आयाले। लुकी लुकी सेवा अद्दा एक वर्ष गयो, बल्ल जाई हमरो सेवा आज पुरा भयो। आजै बठे सेवा टहल जन अर्या मेरी, गुणवतीको ब्या रचाउनाइ जानाउ काञ्चीपुरी। सोमासे तयारी अर्यो चेलब्वारी बोलाया, काइँ मर्याले मेरा गाउँमै तन जन जलाया। इति भणी शोभा गइन भाइबैनी लैगया, काञ्चीपुरी नगरीमै तन दाखिल भया। शोभा धेकी धनवतीको खुसी भयो मन, उज्जैन गया शिवस्वामी वर खोज्जाइकन। देव सर्वा बामनका चेला रुद्र शर्मा पायो, शोभा धोब्यानीले रात तनरो ब्या अरायो। सारा मण्डपमै घुमी पचाउँ फेरा, पचाउँ फेरा पुग्या थे। रुद्र शर्मा मर्यो भणी बारीको निन है ब्युज्याकी जनी रुद्र शर्मा जाग्यो, व्रतराजको फल पाइबर तैको काल भाज्यो। सौबारी औँसीको व्रत शोभाले अर्याथ्यो, तैको फल दियो रुद्र शर्मा जो ब्यामै मर्याथ्यो। गुणवतीको ब्या अरिबर शोभा घर गइन, चेला मर्या पहिलै मर्या तिन विधवा भइन। सौबारीको व्रत पड्यो घर जान्या बेला, व्रत अर्यो सौबारीको बाँचिया पै चेला। बट्टामै पिपलको रुख पाइहाल्यो शोभाले, पूजा अर्यो नारायणको जौ तिल होमले। भीष्मजीले भण्या कथा सुण्नु हो सबैले, तै दिन रुइतेल कन्द नछुनु कसैले। सौबारी औँसी हन्या 12 वर्ष गया, व्रत अरी सौबारीको नारी सधव भया। जन छाड्या सौबारी व्रत अर्या सधैँभरि, सधवा नारीका चेला हुन्ना अजम्बरी, सधवा नारीका चेला हुन्ना अजम्बरी। पण्डित शिवदत्त पन्तजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4, दिव्यावती डुंगरी डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका 6, सिसैया कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद पण्डित शिवदत्त पन्तजीलाई। सोमवती सौबारी औँसीको महात्म्य शीर्षक राखबर हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाई सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। धार्मिक प्रसंगकी कुरडीमी मेरा हातबठे सदाइँ सदाइँ कैंखिन कैंखि केन के उच्चारण गलत भएको होलो, तैकिलाई तम मिलाइबर सुण्दिया विशेष बिन्ती छ। बहुत बहुत धन्यवाद खुबै निको रचनाकिलाई पण्डित शिवदत्त पन्तजीलाई। मेरो त कर्मै खोटो, मेरा बुढा त 22 इन्चकी साइकलमी चड्डाहान, सस्तो मिलन्छ भुणेर पारे बनबासा जानाहान। वाँ गइबर मर्या बिल्ला आँखा जसी पुराना डिजाइनकी धोती साडी बटुल्याउनाहान। नगरकी सबै स्वानी त पारे भुवनेश्वरीमी जान्छिन्, आफ्ना मन पडेको सामान छानी छानी ल्याउँछिन्। ब्या बर्यातका मैना ब्याउलीकिलाई सिफोन साडी, बनारसी साडी, सिल्क साडी, धोती, सुट, कुर्ती, प्लाजो, लेहेङ्गा, लेगी आदि सबै सामान सस्ताइ मोलमी जब घरैखी मिल्ला छ त क्याइ हो यिन गर्मा मैना सुदै कालीपार जान्या? घरखीको मामलो भुल बिसर भएलै सजि, बोली भाषालै मिल्ले, समयको लै बचत हुन्या। तबैलाई न्यू भुवनेश्वरी मदन चोकलाई गया, हेर्या, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। आज हम देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचनातिर लाग्दाौ। कर्मचारी तलब बढा, गरिबकी भाउ बढा शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीले अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठै लेखिराइछ रचना। कर्मचारी तलब बढा, गरिबकी भाउ बढा, नतिद्दु सकेर पैसा, ठाउँ ठाउँमा साउ बढा। जैजैकी तलब बढी, उन त किनी खान्छ, गरिब जनता पेट पाल्लाकि भारततिर जान्छ। जैका छन् घरकी मौजौ, नौकरीमा सबै, सामानको लै भाउ बढलो, तलब बढ्यो तबै। एकलाई नौकरी दिया, स्वाइनी बैका मध्ये, क्याकी हुने बेरोजगारी, सबै काम गद्दे। हामीलाई त लेबरी पनि 10 दिन मैनामा, धेक्यैन रुप्याका पुला रातका सुइनामा। तलब बाला किनी खाला, बेहाल छ हमरी, बासाकी नुनतेल किन्नु दिनभरि कामरी। एक घरको एक रोजगार सिस्टम ल्याउँथ्या कि, तसो भया हम पन नौकरी पाउँथ्या कि। जैका छन् खानदानै छन्, हमकीलाई त सुक्का, दिनभरि लेबरी गरी खान पाउ नाइन बुक्वा। कठै मेरा जन्म्या देश, काँ जाई दिन काट्टु हो, संसारकी अपार लीला जालजेउडी बाट्टु हो। हजारको भाउ रयैन आजभोल बजार, लाख करोड काँबठे ल्याउनाउ नहुन्या हजार। भुइँसो लै नकिन्नु सक्द्या कि आया जमाना, 2-3 दिन लेबरी अद्दु 1000 कमाउना। बाक्रो किन्या 20,000, भुइँसो लाखसम्म, तैपछा लै काँ है हुन्छ दुध खानाकी गम्म। 5000 तोलाको सुन, 12 पन्जे 60, नै जाण्या आजसम्म मैले खान कसै ढाँटी। कि हो ललबल इसी, ल्याडी हाले झ्याडी, नुनतेल किन्नाकी ठिक्क दिनभरिकी ध्याडी। हुन्याकी तलब बढी, नहुन्या काँ जान्ना, एक छाक नहुन्याकिलाई दुई छाक कि खान्ना, एक छाक नहुन्याकिलाई दुई छाक कि खान्ना। कर्मचारी तलब बढा, गरिबकी भाउ बढा शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीले अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। भीमदत्त नगरपालिका 16 बसन्तपुर कञ्चनपुर बठे एक रचना लेखिराइछ, तर यो रचना लेख्द्या मित्रले आफ्नो नाउँ भण्या काइँखी लेखदिया रैन्छ। गीतको सुरुवात मात्रै लेखिराइछ टुप्पामी। नाउँ मिल्या थिन, धै गीत पढैया काइँ बिचमणो छ कि। पाका फल चडीले खायो, काचा रुखै छन, म त अझ उसै लेख्दौ, मुखी दुखै छन। मसिनो पछ्यौरा मेरो धोयाकी धोयै छु, 73 अषाढ बठे रोयाकी रोयै छु। घाँस मैले बन्सार काट्या, मास काट्या मसार, मुखी लेखा क्याइ आया है 73 अषाढ। 73 अषाढ महिना 4 बजेको घाम, घर जान्या बेला मरिलै आए थिकी फाम। 73 अषाढ मैना पानी लाग्गी धड्की, घर छाडी जान्या बेला हेरिरौँ कि फर्की। घसारीले घाँस काट्यो भैँसी चर्न्या बन, पानीमा पसन्या बेला कसो भयो हो मन। पूर्व जान्या गोर्खालीले मुल्या चोतो बोइग्यो, पानीमा परान भया सँगै बास होइजाउ। काफल पाक्या काला भया, रिठा पाक्या लाल, एक्लै मर्या जिउ झुरन्छ, दुइयै लैजा काल। हजारीका सेला बसी फुलटिपी पैरनु, जो दुःख भगवानले दियो, त्यै दुःख सैरनु। खाउँ भणी खायाको होइन मासका पतला, पडिदिए चिलिम चढी दुःखका पतौला। कालबैरी बाटामा बस्यो, दोस्रो बैरी बाघ, आइगयो अषाढ मैना, कल्जा पड्डी आग, आइगया अषाढका मैना, कल्जा पड्डी आग। काइँखी भेटिए नाउँ त भीमदत्त नगरपालिका 16 बसन्तपुर कञ्चनपुर भण्बर ठेगाना मात्रै लेखिराइछ। बहुत बहुत धन्यवाद। अन्जान मान्स हुन् त, हातै दिगया हुन्, सँगै नै मान्स थ्या। तर नाउँ भण्या लेख्त बिसरिया रैछन्। अब अर्का पालीका रचनामी नाउँ लेखबरै पठाइदिया। यस्तै छ यो जिन्दगानी दुई दिनको चोला शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार दीर्घराज ओझाजीको रचना छ। डोटी गिरीचौका खतेडाको जरमथलो, अच्याल भीमदत्त नगरपालिका 2 उज्जलपुर कञ्चनपुर बसान माल रे लेखिराइछ। डालीमी बस्याकी चडी कन्ज्याप उडन्छ, डाँडामी झुल्कन्या जुन कै बेला बुडन्छ। पानी पड्या गली जानो डल्लो खरानीको, केइ पन ठेगाना आथि उड्ड्या परानीको। हातो गाँस हातै रनो, मुखो गाँस मुखै, फलझडी भुइँयाइनो पड्यो, डाली रयो बुकै। अफिस जान्ज्या बाटाइ ढल्या कृष्णदत्त भट्ट, कालले न्यु खोजी लैग्यो जीवन बरबट्ट। अदालतै नौकरी थी सुक्काको जागिर, पेन्सन छन् 2 वर्ष थ्यो जीवन भ्यो आखिर। अफिस जाउँला जागिर खाउँला पेन्सन पकाउँला, मौका पिला सुख दिउँला दुख दर्द भगाउँला। कति थ्या सपना उनका ताइँखी रया सबै, भरोसा नै जिन्दगीको ख्याल रनु तबै। पेन्सन खानु काँ प रयो, उमेरैन खान पायो, हिट्टोइ बोल्लोइ बालो जीवन कालबैरीले खायो। भावपूर्ण छ श्रद्धाञ्जली मृत आत्मालाई, संवेदना गहिरो छ सपरिवारलाई, संवेदना गहिरो छ सपरिवारलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार दीर्घराज ओझाजीको रचना थ्यो। डोटी गिरीचौका खतेडाको जरमथलो भीमदत्त नगरपालिका 2 उज्जलपुर कञ्चनपुर बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार दीर्घराज ओझाजीलाई हुक्का चिलिमलाई रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। तमरा रचना सुणी गर्दु मुइ सलाम शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार जगत अवस्थीजीले महाकाली नगरपालिका 5 मोहती दार्चुला बठै लेखिराइछ। श्री दशरथ नगर आधारभूत विद्यालय दार्चुलामी पढाउनाहन्। उत्तम काका तमीलाई अभिवादन स्वस्ति, जेठे गते भेट्या खुसी जगत अवस्थी। ओमगुरुका सँग साथ चियाइ घुट्की गफ, कि मौका यैपाला मिल्यो भेट भई गर्या गफ। भला भली भई काका सबलाई चिन्या रैछौ, 80 नाग्यो उमेरले फुर्ती लाइब रैछौ। ज्ञानका कुरा तम्रा सुन्नु हुक्का चिलिममाइ, काका भज्जा साइनो रैछ तमले भण्या मुखाइ। शिक्षक भई पेन्सनमाइ पवित्र यो पेशा, मान सम्मान पाउनाइ रया पवित्रै हो पेशा। हुक्का चिलिम परिवारले भेट गरायो हमरो, स्वास्थ्य दीर्घायु रया शुभकामना मेरो। तम्रा गीत सुन्न पाउनाउ ओम गुरुका बाणी, कस्याँ लेख्दा काका तमी शब्द छानी छानी। संस्कृति जगाउना माई चलिरौ कलम, तम्रा रचना सुणी काका गर्दो मुइ सलाम, तम्रा रचना सुणी काका, गर्दो मुइ सलाम। वरिष्ठ देउडा साहित्यकार जगत अवस्थीजीले तम्रा रचना सुणी काका गर्दो मुइ सलाम शीर्षक राखबर महाकाली नगरपालिका 5 मोहती दार्चुला बठे लेखराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार जगत अवस्थीजीलाई हुक्का चिलिमलाई रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। ओ रत्ना बुवा, काँ है ल्याया भन्छौ सिराना खोल? हाय, काँ है ल्यायौँ बा? पार पिपला रुखकी फेरिबालो बेच्चा थ्यो, ताइँखी किन्या हुँ, 200 रुपियाँ जोडा। कठै कठ। यिनै खोल पुरे भुवनेश्वरीमी जाना हो त 150 रुपियाँमी मिल्ले थ्या तमरी बुद्धि। फिर्ता र जा तन। बजार भुवनेश्वरीमी जा, ताँ तन्ना, सिराना खोल, बनिबन्याएका पर्दा, डोरमेट, योगामेट, छज्जामी लाउने जाली, टिभी ढाक्दे जाली, काँइ नमिल्ल्या सामान ताँ। आजि अन्त जाला, भुवनेश्वरीमी गया, राताइ बस्या स्टुल हुन्ना राती रंगकी दोकान। श्रोता मित्र, अब हम कार्यक्रमका छाड्डी छाड्डी बारतिर छौँ। आजि लगै रचना त सुणाउन सकिनै हो। डम्बरी भट्टजीको रचना छ हुक्का चिलिमलाई, पुराना दिनै सासु गुणलाई दिनु जस शीर्षक राखबर लेखराइछ। एक सेरा खेतमै धान बोया कोबर रैछ, तै खेतमै धान पसुइ पेलम पुरा भैछ। सेरी खेत गैलो मैलो धान बाढी गैछन्, असौजका पानीका धारा धान पडी गैछन्। सासुले ब्वारीलाई लाइछ धान काट्टाकी गडा, चौकिर्ती पड्याका धान एक बोटै न खड्डा। कोइ बाला बोटका माथि, कोइ बोटका तली, पड्या धान कसेरी काट्टु, हेरिछ ताइखै कल्ली। थोक्काइ काट्छ उल्टा सुल्टा, बाला नमिलाई, धान काट्टे जाँगर तैकी आइगैछ सेलाइ। समझमै केइ न आइछ घरतिर फर्की, क्याकी I धान न काटे, बुढी बोल्छ चर्की। चौकिर्ती पडेका धान मैल सकेइन काट्ट, इथ उथ बाला भया सकेन बाला छाट्ट। तैपछा पकाइछ बुढले बग्द्या पातलो जाउलो, बुढले हाल्छ केला पातमै सिमो रिछ बाउलो। जथैतिर जाउलो बग्यो उथैतिरको खाइछ, खान जाणे काम जाणेनी सासुले वचन लाइछ। जसेरी खान जाणी तैंले उसेरी जाण काम, ढाल्यातिर मुख फर्काई काट्याइ धमाधम। धान काटी नसकैया घरमै जन आयै, धानका बाला घामतिर सुल्टा मुख लायै। जसुरी सासुले भण्थ्यो धान काट्छ तसेरी, दिन बुडन्या बेला होइगै काट सक्दो कसेरी। आब भन्छ सूर्य भगवान मेरी अर दया, तत्तै खै बसिदिय ऐलै जन गया। सूर्यको ध्यान अरी काटी सक्छ धान, तैपछा राखन्छे केइ सूर्यको मान। आब सूर्य गएले गया, नगया बैरया, मैले सक्या धान काटी सबै बाँकी रया। धान काटिकन लाइनी ठडियाकी रैछ, सूर्यका सरापले तसी मरिगैछ। रिस उठिछ सूर्यलाई आफ्नो अपमान धेकी, उतारी हाल्छ सूर्यले तैमै लाकी सेकी। कसैले लै सहयोग गर्या जस दिनु निको, यै अर्ती हो यै कथाको अद्दु सबले सिको, यै अर्ती हो यै कथाको अद्दु सबले सिको। पुराना दिनै सासु गुणलाई दिनु जस शीर्षक राखबर डम्बरी भट्टजीको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद डम्बरी भट्टजीलाई, हुक्का चिलिमलाई खुबै निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। धर्मेन्द्र मल्ल ठकुरीजीको एक रचना छ, एक गडा चामलले हुन्थ्यो मौजौ खिलाइ भात शीर्षक राखबर लेखराइछ। जतना भाँडा भया लगै भाँडा भरी जान्थ्या, एक गेडा चामलको भात मौजौ बसी खान्थ्या। पुराना दिनमा कठै इसो हुन्या रैछ, आज भोल कठै लाडी कि अचम्म भैछ। आफ्ना जर्मेकी कठै सम्राडी मेटन, बाबा गैछन् चैत मैना चेलीलाई भेटन। बाबा आइछन् भणी चेली भौतै खुसी भैछ, आफ्ना बाबाकी उनले खाना लै पकाइछ। एक दाना चामलले भात नाइ हुन्यो बाबाखी, हाल्दियो दुई गेडा चामल माझ भाँडो राखी। दुई गेडा चामल हाली बिगड गैछ बात, चामल उसाइ घुम्दो पस्या नपुग्द्या भ्यो भात। इसोकी हुन्नाछ भणी सोच्च पस्या सबै, तै दिन बठे पाक्दो पस्या माना चामल तबै। एक मानो चामल भायो वर्ष दिन पुगन्थ्यो, इति मेहनत पन भायो क्याइ गद्दु पडन्थ्यो। एक नारीका लाग्दा भायो सबकी भयो दुःख, तसो नगर्याको भया सबलाई हुन्थ्यो सुख। एक गेडा चामलकी ठौर दुई गेडा हाल्दियो, यै धरतीमा सबैलाई दुःखमा पार्दियो। रित भयो तै दिन बठे माना नाली भद्या, भौतै मेहनत गर्या मात्रै खाना पुग्द्या, भौतै मेहनत गर्या मात्रै खाना पुग्द्या। धर्मेन्द्र मल्ल ठकुरीले लेखिराइथ्यो, एक गेडा चामलले हुन्थ्यो मौजौखीलाई भात शीर्षक राखबर यो रचना। कार्यक्रमको समय त सकिया पत्ताइ नलाग्या रैछ। रचना पड्डा पड्डाइ तमसँग बसिबर कुरडिकानी अद्दा अद्दाइ हमकिलाई भणी छुट्याएको समय 35 मिनटको समय थ्यो। 8 बजिबर 40 मिनट हुनाकिलाई केही सेकेन्ड मात्रै बाँकी छ। बिदा बारी माग्दु पड्डे भयो। भोल 8 बजिबर 5 मिनटमी आजि तमरी मेरी भेटघाट होली। आजको कार्यक्रमकिलाई भणबर आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग गद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई धन्यवाद। तमरा चिउणाइकी बलाइ छ। भोल 8:05मी बाँकी कुरडल्ला, उज्या समयकिलाई बिदा बारी माग्दौ। नमस्कार।